सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून साइंस बाब 12 सबक 4 नंढा आसमानी जिस्म पुछड़ तारा स्मॉल सेलेशियल बॉडीज कॉमेट्स। ॾोहिटुनि ॾोहिटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक में असां नंढड़नि आसमानी जिस्मनि जो या नंढड़नि फलकियाती जिस्मनि जो अभ्यास जारी रखंदासीं। हिकिड़ो ॿियो जिस्म जंहिंखे असां कॉमेट या पुछड़ तारा चवंदा आहियूं, हुनजे बारे में सिखंदासीं। ॿारो अचो त ॾिसूं त पुछड़ तारा छा आहिनि। पुछड़ तारनि खे अंग्रेज़ी में कॉमेट्स चवंदा आहिनि। हिननि खे मिटीअ भरियल बर्फ़ानी गोला यानी डर्टी स्नोबॉल्स बि चइबो आहे। ऑक्सफर्ड डिक्शनरी में हिन तर्जुमो रई ऐं बर्फ़ जो पट्टो बि थियल आहे। रई ऐं बर्फ़ जो पट्टो। पुछड़ तारा बि गिरहनि जा सियारनि जे ठहण वक़्तु बचियल टोटा कचिरो या मलबो आहिनि। पुछड़ तारा बर्फ़ मिटी ऐं पत्थर जा ॻोढ़ा आहिनि जेके सिज जे चौधारी गर्दिश कंदा रहंदा आहिनि। Comets are lumps of ice, dust and rock that orbit the sun. पुछड़ तारनि जी शिकिल ऐं बनावट। पुछड़ तारो डिघनि वारनि वारे तारे जीअं नज़र ईंदो आहे, या ईअं सम्झो त हिकिड़ो ॿाहिरो हूंदो आहे न जेको पीलनि वारो, उन वांगुरु नज़र ईंदो आहे। इन जा 3 मुख्य हिसा हूंदा आहिनि। मर्कज़ जेको पत्थर मिटी ऐं ॼमियल गैसूं हूंदियूं आहिनि। उन खां पोइ हुनजे चौधारी हिकिड़ो कोमा हूंदो आहे। मर्कज़ तमामु सन्हो हूंदो आहे, मथां वॾो हूंदो आहे कोमा, जेको मिटी ऐं गैसुनि जो घाटो त हूंदो आहे। ऐं उन खां पोइ उनखे 1 या 2 पुछ हूंदा आहिनि जेके ॻरंदड़ मिटी ऐं गैसुनि जी दज़ हूंदी आहे। कोमेट्स जो न्यूक्लियस यानी पुछड़ तारे जो मर्कज़ मिटी ऐं पत्थर जो ठहियल हूंदो आहे, तमामु ॼमियल हूंदो आहे। उहो बेडोले शिकिल जो हूंदो आहे, जीअं हीअ तव्हां ॾिसी सघो था। कोमा ऐं पुछ जी बनावट कुझु हिन रीत हूंदी आहे। विच में असां ॾिसी चुका आहियूं त मर्कज़ हूंदो आहे जेको नंढो हूंदो आहे, ऐं हुनजे ॿाहिरां कोमा जेको धुंध वारो ककर हूंदो आहे उहो हूंदो आहे, ऐं पुछ जेको आहे हुनजे पुठियां हूंदो आहे जेको असां वटि मिटी ऐं गैसुनि जी दज़ हूंदी आहे। पुछ हमेशह सिज जे मुखालिफ़ तरफ़ हूंदो आहे ऐं हुनजो मुंहुं हमेशह सिज जी तरफ़ हूंदो आहे। जीअं को पुछड़ तारो सिज जी तरफ़ ईंदो आहे त उन्हनि जो कोमा ऐं पुछ सिज जी रोशनी में चमकदार ॾिसण में ईंदा आहिनि, ऐं असांखे ईअं लॻंदो आहे त चमके पियो थो या ॿरे पियो थो। ॿारो पुछड़ तारा यानी कॉमेट्स मुख़्तलिफ़ जसामत ऐं साइज़ ऐं माप जा हूंदा आहिनि। उन्हनि जो मर्कज़ यानी न्यूक्लियस 750 मीटर खां वठी ऐं 20 किलोमीटर ताईं वेकिरो थी सघे थो। हिन तस्वीर में मूं हिकिड़ो कोमेट तव्हांखे ॾेखारियो आहे, पुछड़ तारो, ऐं हुनजे मुक़ाबले में असां जेको आहे उहो न्यूयॉर्क शहर जो स्काईलाइन ॾेखारी आहे। न्यूयॉर्क शहर आहे ऐं हीउ पुछड़ तारो आहे। तव्हां मुक़ाबिलो करे सघो था त इहो हिकिड़े शहर जे मुक़ाबले में केतिरो वॾो थी सघे थो। पुछड़ तारे जी कोमा ज़मीन जेतिरी वॾी बि थी सघे थी, ऐं हुनजो पुछ त एतिरो वॾो बि थी सघे थो जेतिरो धरती ऐं सिज जे विच में फ़ासिलो आहे। तइदाद में पुछड़ तारा 1 लख करोड़नि खां मथे आहिनि, यानी 1 ट्रिलियन खां मथे आहिनि। पर ख़बर अथव ट्रिलियन में केतिरियूं ॿुड़ियूं हूंदियूं आहिनि? ॾिसो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 ॿुड़ियूं हिक खां पोइ, एतिरो तइदाद आहे हुन खां बि मथे। पुछड़ तारनि जी गर्दिश ऐं मदार। पुछड़ तारा सिज जी चौधारी गर्दिश कंदा आहिनि जेका बेज़वी मदार में हूंदी आहे। बिल्कुलु गोल कोन हूंदो आहे, बेज़वी मदार हूंदो आहे, ऐं पंहिंजे महवर जे चौधारी बि गर्दिश कंदा आहिनि। उहा बि थावड़ ॾियण ऐं थेड़ खाइण वारी गर्दिश हूंदी आहे। पुछड़ तारा आसमान में 2 मदारनि में हूंदा आहिनि। हिकिड़ो नेपच्यून खां पोइ कूपर पट्टी यानी कूपर बेल्ट, उन खां पोइ खीर धारा यानी मिल्की वे जो ओर्ट ककर यानी ओर्ट क्लाउड। असांजे निज़ाम शमसी में नेपच्यून खां पोइ हिकिड़ी पट्टी हूंदी आहे जंहिंखे कूपर बेल्ट चवंदा आहिनि। पुछड़ तारा इन पट्टीअ में हूंदा आहिनि, ऐं इन खां अलावा कुझु ॿिया, ही मूं हिते ॾेखारियो आहे साॻियो ई, इन खां अलावा कुझु ॿिया पुछड़ तारा ही बि आहिनि जेके असांजे मिल्की वे जे यानी खीर धारा जे ओर्ट क्लाउड में आहिनि, हिनखे असां ओर्ट क्लाउड चवंदा आहियूं। सो 2 इन जूं जायूं आहिनि घणो करे, पर उन खां अलावा सॼे आसमान में बि पखिड़ियल आहिनि, तव्हां ॾिसी सघो था। सो असां ॾिठा त नेपच्यून
खां पोइ कूपर पट्टी ऐं खीरधारा जो ओल्ड ककर आहे जिते हिन में घणा पुछड़ तारा मौजूद आहिनि। पुछड़ तार जे मदार जो चक्कर सिज जे चौधारी तमामु वॾो थी सघे थो। कुझु अहिड़ा आहिनि जेके 200 सालनि खां घटि वक़्त में चकर पूरो कंदा आहिनि सिज जी चौधारी। उन खे असां शॉर्ट पीरियड कॉमेट्स चवंदा आहियूं। पर कुझु अहिड़ा आहिनि जेके 200 सालनि खां वधीक वक़्त में चकर पूरो कंदा आहिनि, 200 साल। उन खे असां लॉन्ग पीरियड कॉमेट्स चवंदा आहियूं। छो त पुछड़ तारा तमामु परांहे मदार में हूंदा आहिनि, उनजे करे ताक़तवर दूरबीन खां सवाइ ॾिसण में न ईंदा आहिनि। पर ॿारो हिकिड़ो अहिड़ो कॉमेट बि आहे जंहिंजो मदार मुख़्तलिफ़ आहे। छो त ॾिसूं कीअं। सो हीउ हिकिड़ो कॉमेट आहे जंहिंजो मदार हीअं वञे थो, आहे त तमामु वॾो मदार हुनजो, पर जेकॾहिं हिते असां सिज ॾिसूं हुजे ऐं हिते असांजी ज़मीन हुजे, उहो कंहिं महिल सिज जे वेझो थो अची वञे ऐं कंहिं महिल सिज जे तमामु परे थो हली वञे। सो हुनजो मदार कुझु हीअं आहे, हिन में सिज उन मदार जे विच ते कोन्हे, सिज उन मदार जे हिकिड़े पासे ते आहे। हाणे इन मदार जे करे छा थो थिए जो कॾहिं कॾहिं उहो धरतीअ जे वेझो बि अची थो वञे ऐं उहो असांखे ॾिसण में ईंदो आहे बग़ैर टेलीस्कोप जे, बग़ैर दूरबीन जे, पंहिंजी अखियुनि सां रुॻो। इन खे असां हेलीअ जो पुछड़ तारो चवंदा आहियूं, यानी हेलीज़ कॉमेट चवंदा आहियूं। उन जी शिकिल कुझु हीअं नज़र ईंदी आहे। हेलीअ जो पुछड़ तारो उहो वाहिद पुछड़ तारो आहे जेको दूरबीन खां सवाइ ज़मीन मां ॾिसी सघिजे थो। ज़मीन तां हर 76 सालनि खां पोइ ॾिसण में ईंदो आहे ऐं पोएं भेरे उहो 1986 में ॾिठो वियो हो ऐं वरी 2062 में नज़र ईंदो। सो यादि कजो, ॾिसण न विसारिजो, इहो ज़िंदगी में हिकिड़ो ई मौक़ो मिलंदो आहे। सभिनी खां पहिरीं हेलीअ जो पुछड़ तारो 240 क़िबले मसीह में मालूम कयो वियो। सबक जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।